कीअं थो लॻे, कीअं था महसूसु करियो? असीं तव्हांखे केतिरो पंहिंजा था लॻूं, हेॾो विढ़ूं था, हेॾा इल्ज़ाम रखूं था, हेॾा तमाशा करियूं था, उन खां पोइ बि तव्हांखे कीअं था लॻूं? Very simple, Papa. I am because of you. Political politics में -1 वाली ॻाल्हि क्लियर कई। मुंहिंजो -1 इहो आहे त तव्हां ऐं मुंहिंजी जेका यूथ आहे, ऐं हर दौर में यूथ एॾी सुठी मिली आहे, एॾा प्यारा प्यारा मिलिया आहिनि। पोइ वरी वॾा था थियनि, पोइ पढ़णु छॾे था ॾियनि, CSS था करे वञनि, नौकरी में था वञनि, बट दे आर माई एनर्जी, मुंहिंजो सभु कुझु आहे। इट इज़ ऑल बिकॉज ऑफ यू दैट आई एम हियर, दैट यू आर टॉकिंग अबाउट मी। तव्हां खां सवाइ कुझु न आहे, नथिंग एट ऑल। इहो ई असांजे लाइ वॾी ॻाल्हि आहे त तव्हीं असां सां मोहबत कंदा रहो। असांजी मोहबत पई हलंदी, ख़ासि शइ आहे। भला तव्हां अॼुकल्ह छा पिया लिखो? जीअं मुंहिंजी लाइफ शुरू खां ॾाढे मूंखां नंढे हूंदे खां उन प्लेनिंग कोन्हे मुंहिंजी लाइफ। आई डू नॉट प्लान एनीथिंग एट ऑल। हाणे आख़िरी वक़्तु आहे अची सफ़र पुॼाणी खे पहुतो आहे, हाणे बि का प्लानिंग कोन्हे। हाणे बि रुॻो हिकिड़ो तजसुस आहे त वञिबो केॾां। विद ड्यू रिस्पेक्ट, जेका असांखे ॿुधाइनि था असांजा अक़ीदा मुख़्तलिफ़, हर अक़ीदो त मरण खां पोइ हीअं थींदो, पोइ हीअं थींदो, पोइ हीअं थींदो। बट अनफॉर्चुनेटली द एंटायर हिस्ट्री ऑफ मैनकाइंड, लखे सालनि जी, not a one person having passed away, गुज़ारे वियो हुजे, and he returns to tell us त हुन उते छा ॾिठो, न्यूयॉर्क हुयो त उते हुन छा ॾिठो, अहिवाल अची ॿुधाए। सभु हे ॿुधण करियूं। Nobody knows what happens after death. इहो तजसुस आहे मूंखे, ॾींहुं राति उथंदे वेहंदे। ऐं हुनजो सभ खां वॾो सबबु इहो आहे जो मुंहिंजा हम असर, मुंहिंजा हम उमिरि, perhaps I am the last one that is living. सभु हलिया विया। Naturally, it's there that it's my turn now to leave. पर इहो मूंखे तजसुस, ॾाढो तजसुस आहे, उथंदे वेहंदे सुम्हंदे जाॻंदे कमु कंदे, while working, मुंहिंजी वॾी मेडिटेशन थी थिए वर्किंग। Constantly I keep thinking, what happens? हिकिड़ी दुआऊं माण्हू मुख़्तलिफ़ घुरंदा आहिनि। मां हिकिड़ी ॾाढी अजीब हिकिड़ी दुआ घुरंदो त when I leave this world, this life, it should be absolutely in my consciousness. मां पंहिंजे पूरे कॉन्शियसनेस सां इहा दुनिया छॾियां, so that I know where I am going. छो त जंहिं माण्हुनि खे मूं वञे ते ॾिठो आहे, एट द लास्ट टाइम जेको आख़िरी वक़्तु थिए थो हीअ दुनिया छॾण जी, दे आर नॉट कॉन्शियस। बिल्कुलु, दे आर नो मोर, ईअं थो लॻे। पर आई वॉन्ट टू बी देयर व्हेन आई लीव दिस वर्ल्ड। जीअं मां रेलगाॾीअ में चढ़ां वञण लाइ त मुंहुं वराए मां ॾिसां त प्लेटफॉर्म कहिड़ो मां छॾियो आहे ऐं रेलगाॾी मूंखे काॾे थी। इन सवाल तव्हांजी इन ॻाल्हि जे तव्हां इहा ॻाल्हि कई पिए त मुंहिंजे ज़हन में हिकिड़ो सुवालु आयो पिए। तव्हां घणो कुझु हिन धरतीअ जे लाइ लिखियो आहे, हिन क़ौम लाइ, हिन हिते कहाणियूं कढियूं, हिननि जे मामलनि ते लिखियो, पर पुठियां थोरो कंधु वराए ॾिसो त ॿुधायो त सही त सिंध खे तव्हां इन सॼे जर्नी में कीअं ॾिठो आहे? कीअं नज़र शुरूअ खां वठी अॼु जिते ताईं इहा जर्नी में तव्हांखे सिंध ऐं सिंधी क़ौम कीअं नज़र ईंदी रही आहे? सठि वारो ॾाकु जॾहिं खां मूं हुन बारगाह में थी सिजदो कयो लिटरेचर जे, 65 खनि साल थियण ते आया। इट्स लॉन्ग जर्नी। अनफॉर्चुनेटली अॼु खां 1960 में ऐं उनजे इर्द गिर्द 1955 मां खणा, जॾहिं यूनिट जी तयारी मूं ठाहियो, वॾी गड़बड़ थी ऐं पहिरियों दफ़ो मूंखे कमर शेहबाज़ पाण खां वठी पॉलिटिक्स ॾेखारी त तूं त क्रिकेट थो खेॾे न, हीअ दुनिया बि थी ॿी।
ऐं जंहिंमें हुन मूंखे ख़बर ई कोन्हे त छा थो थिए नवाब शाह जे मोनी बाज़ार में एॾा माण्हू करे ज़िंदगियूं बि कोन ॾिठा, कराची में बि कोन ॾिठा, लखे उन्हनि जे ख़िलाफ़ु हिकिड़ो वॾो जलसो जुलूस निकितो। अलाए कहिड़ा कहिड़ा सियासतदान हुया, मूंखे त उन वक़्तु ख़बर कोन्हे, पर काज़ी फैज़ मोहम्मद ॿिया ई सभु हुते मौजूदु हुआ, उहो ख़बर पई। त उन दौर खां हिन दौर ताईं ऐं उन में जेको मूंखे उन ॻाइण लाइ राग ॾिनो कमर शहबाज़, वतन जी राह में वतन जा नौजवान शहीद थियो, या बचायो सिंध खे या सूरमा शहीद थियो, इहो कमर जो उन वटा थी जेका इस्लाम उन दौर खां हिन दौर ताईं मूंखे महसूसु थिए थो त पाणीअ जो तलाउ आहे जेको हिकु हंधि बीठो आहे, वहे नथो। साॻिया नौजवान हर दौर में मूंखे मिलनि था, साॻियूं ॻाल्हियूं कनि था, डिसइल्यूजन थी था वञनि, साईं हो विकामिजो, साईं हो विकामिजो, हुनजी साईं हेतिरी क़ीमत अथव, साईं एजेंसियुनि जो माण्हू अथव। बाबा तव्हां जेकॾहिं हर माण्हू ते तव्हां इहो कंदव त पोइ फ़रिश्ता आसमान में काॾो ईंदा, तव्हां वटि कहिड़ियूं गारंटीज़ आहिनि? तव्हां पंहिंजे लिखण पढ़ण सां था कमु रखो, तव्हां एॾी छंड छाण करणु ऐं जासूसनि वारा कमु करणु, कंहिंखे केतिरो थो हिसो मिले। हाणे इहे जेके तव्हां बि ज़िक्र कयो सोशल मीडिया जो, उहा एॾो अहिड़े नमूने कबो आहे जो अछी ॾाढी वारे जो तव्हां ईअं पटका था लाहे छॾियो, बेइज़तियूं था कयो, छा कजे? साॻियूं 1960 खां हिन वक़्त ताईं उहा हिकिड़ी टही वञे थी, उन्हनि जी जाइ ॿी टही थी वञे। हाणे हिकु ॻाल्हि निकिती आहे, मूंखे इजाज़त ॾियो त हिकिड़ी गुज़ारिश करे छॾियो सभु ॿुधनि, ऐं आई होप दिस इज़ बीइंग रिकॉर्डेड, त इहो रिकॉर्ड थी ॿुधाई। ज़रूरु इजाज़त बिल्कुलु बिल्कुलु। हाणे इहो तव्हांखे हिकिड़ो एटीट्यूड उनजो ज़िक्र थो मां कयां। 1972 डिसंबर में एॾो हिकिड़ो ख़ौफ़नाक वाक़ियो थियो, मां सम्झां थो उन जहिड़ो अञा ताईं पार्टीशन में बि अहिड़ो को वाक़ियो कोन थियो। पर 1972 डिसंबर में एॾो ख़ौफ़नाक क़िस्म जो वाक़ियो थियो। पीपुल्स पार्टी जी गवर्नमेंट हुजे, एॾी ताक़त हुजे जो उन वाक़े जी FIR न पई लिखी। उहो वेंदे BBC ताईं ख़बरूं अची वियूं, वॉइस ऑफ अमेरिका तां ख़बरूं अची वियूं, ऑल इंडिया रेडियो हुनखे बार बार कयो त हेॾो वॾो हुते थियो आहे। कंदरकोट जो नानिक पाड़ो साईं उनखे घेरो करे जेके उन्हनि ते ज़ुल्म कया, आई डिड नॉट रिपीट इट। इहो इंसानियत सोच जेके उन्हनि खे पैरेलल तव्हांखे 1947 वारा फ़साद जेके हिंदुस्तान ऐं पाकिस्तान में थिया, उन्हनि सां तव्हां उनखे कंपेयर करे सघो था, उन हिकिड़े वाक़े खे उते जेको थियो। हाणे उन ते बि स्टोरी लिखी 72 घणा साल थिया, 50-60 साल थिया, 72 60 साल थिया। उन ते मूं एज़ इट इज़ जीअं मूंखे उहा नेरेट थी स्टोरी, एज़ इट इज़ मूंखे ईअं लॻो त आई एम अ पार्ट ऑफ इट। उन मां पार्ट आहियां ऐं मुंहिंजे अॻो मूंखे ॿधी विहारे छॾियो अथऊं, एंड इन फ्रंट ऑफ माई आइस, मुंहिंजी अखियुनि जे अॻियां मुंहिंजी भेण खे, मुंहिंजी माउ खे रेप था कनि पिया, इन दी नेम ऑफ अल्लाह, नारा हणंदे। या उन दौर जी स्टोरी तव्हां सर्द लाश जो सफ़र एग्ज़ैक्टली उहा साईं पब्लिश थी, उन ते साईं गोड़ थियो, उन ते घमसान थियो, ऐं वरी उनखे उन ते टाइम्स ऑफ इंडिया उनखे इंग्लिश में ट्रांसलेट करे उते इंडिया में छपियो। उतो राजा प्रीदेव राय उन वक़्तु हुयो, फॉरेन अफेयर्स जो हुयो मिनिस्टर, या रिलीजियस अफेयर्स जो हुयो, पर वेरी क्लोज टू ज़ुल्फ़िकार अली भुट्टो। उनखे जहाज़ में का उहा अख़बार मिली, किथां ॿाहिरियों पियो आयो, इहो टाइम्स ऑफ इंडिया मैगज़ीन, हुन उहा स्टोरी पढ़ी, इस्लामाबाद अची लथो, घर कोन वियो, ऑफिस कोन वियो, सिधो ज़ुल्फ़िकार अली भुट्टे ॾे वियो, उनखे ॾेखारी hey, this is what is happening to the minorities in Pakistan. तव्हां हुनजी रिपोर्ट ताईं नथा लिखो। उहो त इट्स अ लॉन्ग स्टोरी जेके हेॾी वॾी इलाही पब्लिश थियल। उन ॻाल्हि खे पीपुल्स पार्टी जो दौरु, ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जो दौरु, अॼु ताईं नौजवाननि जे मथे में इहा ॻाल्हि विहारी अथऊं त साईं अच्छा उन ते काफ़ी 15 मूंखे त 15 ॾींहं मूंखे त वठी विया इस्लामाबाद। 15 ॾींहंनि खां पोइ तारिक अशरफ हिते गिरफ़्तार थियो, सोणी रिसाले तारिक अशरफ।
हाणे तारिक अशरफ एॾो बहादुर लिखण वारो हुओ, हुन त पंहिंजे सोनीअ जे एडिटोरियल्स में उहो जुल्फ़िकार अली भुट्टे खे लिखंदो हो भुट्टा साहब, ऐं अहिड़ा जुमिला लिखंदो हो त भुट्टा साहब तूं जिनजे कुलनि ते चढ़ी हींअर सॼो मुल्क थो ताराजी थो वधे, इहे तोखे कुलनि थो लाहे तोखे फाईअ ते लटकाईंदा। एॾा ख़ौफ़नाक लिखंदो हो। ऐं तव्हांजो ॾहेसर साहिबु सिंध जो वज़ीर आला हो, उहो उन में मुसीबत में फाथो हो त एडिटोरियल ॾाढा ख़ौफ़नाक थो लिखे। बहरहाल ही वॉज अरेस्टेड। सही उहा अरेस्ट में मुंहिंजे ॻीचे में हुजऊं नौजवाननि त इहो सही 7 लाख सफ़र हुन पब्लिश कई न, त हे त पाण हलियो वियो ज़ियाउल हक़ खां साईं त फ़ाइदा वञी वरितई। ज़ियाउल हक़ में ओपन यूनिवर्सिटी जो वाइस चांसलर ते करे छॾियो। मुंहिंजा बाबा जॾहिं तव्हां इल्ज़ाम था हणो त उनखे ऑथेंटिक त कयो, तारीख़ खे ॾिसो, जाग्राफी खे ॾिसो। ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जो दौर, उन दौर में सॼो वाक़ियो थियो आहे। ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जमायत इस्लामी खे राज़ी करण जे लाइ मूंखे उतां घुराए इस्लामाबाद ते तव्हां असेंबली में केस इहो न खणो, क्वेश्चन न उतारियो भई असांजो चीफ कॉलमिस्ट आहे अख़बार जो भई स्कूल थो लिखे, असां हिनखे गिरफ़्तार कया, चऊं था वी विल टेक हिम टू टास्क। उते वरी पोइ हुनजा ॿिया माण्हू पैदा थी पिया, रोल स्कॉलर ऐं कल्चर ऐं इंफॉर्मेशन शायदि वॾो तमामु ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जो। हुन चयो त गिरफ़्तारी त पोइ थींदी आहे, और तूं ॿुधायो त हिन को मर्डर कयो आहे, हिनखे जेको धाड़ो हयो आहे, हिन कयो छा जो तव्हां मूंखे अरेस्ट था कयो। हिकिड़ी स्टोरी जे करे, स्टोरी जेका आहे इट इज़ विदिन अवर प्रिव्यू, इन करे जेके बि पाकिस्तान जा वॾा स्कॉलर्स आहिनि उहे स्टोरी पढ़ंदा, उहे दे विल गिव दी ओपिनियन ऑन दिस स्टोरी। इहा हिकिड़ी अलॻि ॻाल्हि आहे। ॻाल्हि इहा आहे त उन दौर में उहो इल्ज़ाम मूं ते जेको लॻो त बाबा हिन खे स्टोरी लिखी तारिक अशरफ खे जेल में विझराए छॾी, हाणे मां विझरायोमांसि, ऐं पाण वञी इस्लामाबाद में वॾा फ़ाइदा कई, वाइस चांसलर थी वियो, सभु जनरल ज़िया वटि वञी पहुतो। हाणे मुंहिंजा बाबा उहो दौर ज़ुल्फ़िकार अली ॾेई वियो, मुंहिंजी वाइस चांसलर ज़रिए अचे थी त इतफ़ाक़ सां ज़ुल्फ़िकार अली भुट्टे वीचारे खे त फाई मिली वई, उन जी धीअ हुई वज़ीर आज़म। उनजे दौर में मां वधीक हुते वाइस चांसलर थियुसि ओपन यूनिवर्सिटी। ज़िया मूंखे कोन कयो, ज़िया हुयो किथे 91 में या 89, 90 में जॾहिं मुंहिंजो वाइस चांसलरशिप जा उहो ऑर्डर्स निकिता त ज़िया किथे हो? ज़िया त मरी खपी वियो, जहाज़ किरियोसि, ॾंद हुनजा भॼी पिया, हुन ते जबड़ा चौक ते इस्लामाबाद में ठाहियूं। अञा ताईं नौजवाननि खे हाणे बि तव्हां कंहिंखो पुछंदव न, हे नौजवाननि हा साईं वॾा तारिक खे फासाए पाण थी वॾा फ़ाइदा खई, वञी इस्लामाबाद में ज़ियाउल हक़ वटि वेठो, पोइ हुनखे तव्हांजी ॻाल्हि थी कटिया, पर इहे वरी ॾिसो न इन ॻाल्हि जो वरी ॿियो रुख ॾिसो। नौजवान असल में असांजो जेको आहे उहो सम्झे थो त असां मुंहिंजो जेको लेखक आहे, मुंहिंजी ॿोलीअ जो जेको लेखक आहे उहो मुंहिंजी प्रॉपर्टी आहे, मुंहिंजो आहे। पोइ ज़ाहिर अंगल बि करे थो, इहो इश्क हद खां वधी वञे त उन जो नतीजो इहो बि निकिरे थो। प्यार बि तव्हां सां ॾाढो था कनि, इन प्यार में हदूं टुपियो वञनि, ऐं इहो त तव्हां जॾहिं इहा पीड़ा महसूसु करियो था इहा इल्ज़ामनि जी, इन्हनि ॻाल्हियुनि जी, कुझु उनखे कॾहिं कहाणियुनि में आंदो अथव? हिकिड़ो लेखक छा बर्दाश्त करे थो पंहिंजनि जे हथां, पर पंहिंजनि लाइ, तॾहिं बि उन्हनि सां इश्क करे थो, उहे बि उन सां इश्क कनि था, पर इल्ज़ामनि जा पथर आहिनि जेके पिघलनि कोन था। छा था महसूसु करियो? कॾहिं कहाणी लिखी अथव हिन ते? एज़ सच त मूंखे का यादि कोन्हे। आई कीप राइटिंग, छो जो मां सॼो ॾींहुं सवाइ मूंखे को बिना जेको कमु छा, इट्स ए वे ऑफ माई लाइफ। इन खां सवाइ मां सम्झो थो अलाए पोइ हलियो वेंदुसि त ॿी ॻाल्हि आहे। आई कीप राइटिंग त किथे न किथे हुनजी रिफ्लेक्शन्स डेफिनेटली ईंदियूं हूंदियूं, डेफिनेटली सेटायर जी क़िस्म में ईंदियूं हूंदियूं, सेटायर जो हुन में ईंदियूं हूंदियूं। सेटायर वधीक इन करे मूं तव्हां सां कढी जो तव्हां पुछो त कीअं तव्हां महसूसु कयो सॼो बाबा माहौल हिकदमि सोच साॻी आहे, हिकु हंधि बीह रहियो आहे।
तव्हांजो तलाउ जेको पाणीअ जो आहे उनखे हिकिड़े हाणे तव्हां दरियाह जी ॻाल्हि कई, उनखे दरियाह जे इनपुट जी ज़रूरत आहे ऐं इहो वही ॿिए तरफ़ गॾु करे त तव्हांजूं ढंढूं जेके आहिनि से साफ़ु थियनि, उन में गंद किचिरो जेको अंदरि गॾु थी वियो आहे, नई सोच अचे, फ्रेश आइडियाज़ अचनि। उहे कीअं अचनि, रस्तो बि त ॾसियो। बाबा उहो सिंपल, वेरी सिंपल, इहो कलो की अॼो की अख़बार में मूं ॾिठो, वेरी सिंपल। जेसिताईं तव्हां स्टडी नथा कयो, पढ़ो नथा, हितो ॻाल्हि ॿुधी हुतो ॻाल्हि ॿुधी ऐं इल्ज़ाम वरी पंहिंजे न पढ़ण जो ऐं स्टडी न करण जो ऐं टेक थिंग्स वेरी ईज़ी, की चांहि जो कप था वेठा कयूं, ईअं कोन थींदो। अॻे दफ़े बि हिकिड़ो दफ़ो मूं ईअं महात्मा गौतम बुद्ध जो ज़िक्र कयो हिते ई पियो त अख़बारनि में अलाए छा वीचारे गौतम जे बारे में लिखियऊं, मुंहिंजे हवाला ॾिनऊं उन में, त उन ईअं चयो गौतम जे बारे में। हाणे काल्ह मूं शहर जे उन ते नॉवल ते ॻाल्हाईंदे मूं चयो त इट्स अ टेक्स्ट बुक ऑन बुद्धिज़्म, ऐं उन में हिकिड़ी ॻाल्हि ॾाढी लॻी जेका मां वरी सम्झण जी कोशिशि कंदुमि, छो जो मां आर्डेंट स्टूडेंट आहियां बुद्धिज़्म जो। त निर्वाण हिनखे जेके जिन खे शौक़ु आहे बुद्धिज़्म जो, निर्वाण माना यू विल नॉट कम बैक अगेन, रीइनकारनेशन जेका थिए थी उहा न थींदी। न त इहो महात्मा गौतम बुद्ध जे हवाले सां ऐं ॿियनि जे हवाले सां जेके सूफ़ीज़म जे हाइट्स ते आहिनि, त वॾो इहो अज़ाब मां माण्हू गुज़रे थो जॾहिं हिन दुनिया में अचे थो, उनखे पाण खे त ख़बर नथी पए पर माउ जे अज़ाब मां थो गुज़रे। ऐं द मोमेंट लीव्स दिस वर्ल्ड, जॾहिं वञे थो उनखे जेको अज़ाब थो मिले, त गौतम बुद्ध चए थो इन अज़ाब खां बचण जो हिकिड़ो ई तरीक़ो आहे, उहो आहे त तव्हां निर्वाण वठो। माना यू विल नॉट, रीइनकारनेशन तव्हांखे न थींदी, यू विल नॉट, ॿियो जनम तव्हांखे न मिलंदो, यू विल नॉट कम बैक अगेन, तव्हांजी छुटी हिकिड़ी आज़ादु मिली वेंदी, एंड यू विल बिकम वन विथ कैपिटल वन, वॾो, यानी कि फनाफिला जेके तव्हां असां चवंदा आहियूं, उनजी ज़ात में गुम थी वञणु, यू नीड नॉट कम बैक टू दिस वर्ल्ड। मूं उनजो ज़िक्र कयो त उन में कैरेक्टर जेको आहे हिन दुनिया में ई निर्वाण थो वठणु चाहे, मतिलबु न हिन दुनिया में निर्वाण न थींदो, हिन दुनिया में जेका थींदी एनलाइटनमेंट थींदी, जेका बुद्धा जिते ज़ोर ॾिनो आहे, आगाही, अंदरि में इहो भरंदो, अंदरि में रोशनी थींदी, यू विल सी मोर वर्ल्ड विद दैट लाइट, उहो अंदरि में थींदो। ऐं अख़बार ते कैप्शन लॻो पियो आहे त अलाए छा मौत खां पोइ आज़ादी मिलंदी या अलाए छा मिलंदी आहे। बाबा मौत खां किथे, मौत जी ॻाल्हि हुई, स्टडी कयो न थोरो, एॾो त कोन्हे। हिकिड़ी ॻाल्हि मूंखे इजाज़त ॾियो, हिकिड़ी नंढी ॻाल्हि करे सघां। बुद्धिज़्म का ढिढू न आहे, बुद्धिज़्म इज़ नॉट अ रिलीजन, बुद्धिज़्म इज़ नॉट अ रिलीजन, इहा ॿुधी छॾो, हिकिड़ी पकी ॻाल्हि ॿुधायां, भले हुनखे हिननि कन्वर्ट कयो हुजे, ॿुधनि कयो हुजे, इट्स नॉट अ रिलीजन। तंहिंजे करे तव्हां हिंदू आहियो, मुस्लमान आहियो, सिख आहियो, ईसाई आहियो, जेके बि आहियो, का तव्हां ते बैन पयल कोन्हे, ऐं बुद्धिज़्म में बि का कंहिं ते बैन पयल कोन्हे त हिंदू आहे, मुस्लमान आहे, छो थो बुद्धिज़्म पढ़े, नो, दर खुलिया पिया अथसि। ऐं सिंपल ऑर्डिनरी हिकिड़ी फिलासफ़ी आहे, कंहिंजी दिलि न ॾुखायो, ॿियनि खे ॾुख न ॾियो, ॿियनि जी इमलाक या महिनतूं जेके आहिनि उन ते धाड़ा न हणो, इज़त कयो ऐं इज़त वठो, वेरी सिंपल क़िस्म जूं ॻाल्हियूं। उनखे जॾहिं तव्हां नथा पढ़ो, किथां रेफरेंस तव्हांखे मिलियो, घटि में घटि सोचे सम्झो। पढ़ण ते ख़्यालु थो अचे त तव्हांखे चवां त तव्हां ई नौजवानी जी जेका उमिरि आहे, जंहिंमें तव्हां क्रिकेट बि कंदा हुआ, जंहिंमें तव्हां कराची सां ख़ुदि सां रोमेंस हिकिड़ो तव्हांजो पंहिंजी जाइ ते कई बार पाण पहिरीं डिस्कस करे चुका आहियूं हिन ॻाल्हि खे बि। उन दौर में जॾहिं तव्हां लिखणु शुरू थिए कयो, नौजवाननि खे ज़रूरु ॿुधायो त ज़ाहिर आहे किताब त अॼु साॻिया ई मौजूदु आहिनि, ईअं न आहे त दुनिया मां किताब उहे सभु लॾे विया आहिनि जेके तव्हां जिन खे पढ़ियो, जिन खे पढ़ी सिखियो। ऐं आउं पंहिंजनि लफ़्ज़नि में हिन ॻाल्हि खे वधीक जेको तव्हां चओ पिया, जेका फिलॉसफ़ी इंसान पाण खे बार बार डाहे थो ऐं ॿीहर ठाहे थो, ऐं उन में ज़ाहिर आहे किताबनि जो ऐं इन्हनि शयुनि जो वॾो रोल आहे।
असांजी दौर अहिड़ो आहे जो असांखे सोशल मीडिया हू फ़ोन असांखे छॾे ई नथो जो असां को ॿियो कमु करियूं। त तव्हां ज़रूरु नौजवाननि खे इहो ॿुधायो त कहिड़ा किताब पढ़णु घुरिजनि, तव्हां कहिड़ा इन उमिरि में पढ़िया आहिनि, पर ज़हन जिन किताबनि तव्हांजो ज़हन बदिलाए छॾियो। आवाज़ु अचे पियो? हा, इन किताबनि तव्हांजो ज़हन बदिलाए छॾियो, उहे अॼु बि मौजूदु हूंदा, त कहिड़ा किताब आहिनि उहे जेके तव्हां पढ़िया ऐं हिननि खे पढ़णु खपनि असां सभिनी खे? सिंपल हिकिड़ी एक्सरसाइज़ असुल ॾुखी कोन्हे। किताब जेके असां प्रिंट मीडिया था चऊं, बिल्कुलु उहो ई प्रिंट मीडिया, पर उहो रुगो प्रिंट मीडिया उन हद ताईं आहे जेसि ताईं तव्हां हुनखे प्रिंट मीडिया सम्झो था, पर उहो पंहिंजे वजूद में ऑडियो बि नथा। जंहिंमहिल तव्हां कुझु अहिड़ी शइ पढ़ो था जेका पढ़ो था तव्हांखे ॿुधण में थी अचे, हिते थी अचे, ऐं जेको मंज़र तव्हां हुन में पढ़ो था पिया उहो तव्हांखे ॾिसण में थो अचे। त किताब बज़ाते ख़ुदि ऑटोमेटिकली ॾाढो विजुअल थो थिए। उहो तॾहिं थो थिए जॾहिं उहो तव्हां सां कम्युनिकेट थो करे। हर किताब ज़रूरी कोन्हे त जेको मूंखे वणे थो त ॿिए खे वणंदो हुजे, या ॿिए खे वणे थो त टे खे वणंदो हुजे। जीअं असांजूं सोचूं, असांजूं शिकिलियूं, असांजा कद काठ हिक ॿिए खां मुख़्तलिफ़ आहिनि। अहिड़े ई नमूने किताब कहिड़ो कंहिंखे थो अट्रैक्ट करे, इहो डिफरेंट अथव। कंहिंखे को किताब वणंदो, मिसाल तौरु हिकिड़ो ॾियां, मुंहिंजी कोताही मां पंहिंजी कोताही मूंखे वणंदो आहे एग्ज़ाम्पल ॾेई। एॾी मूं तारीफ़ ॿुधी आहे, अञा ताईं ॿुधां थो, दुनिया में त फिल्मूं ठहियूं, अलाए छा छा ठहियो आहे। कुरत नैदर जो हिकिड़ो नॉवेल आहे आग का दरिया। मूं ॾाढी कोशिशि कई पढ़ण जी, पर उहो मूंसां कम्युनिकेट न पियो करे। इंटरेक्शन थींदो आहे न, कम्युनिकेट, उहो ई हाणे न मूंखे ऑडियो बि ॿुधण में आयो, न हुनखे वीडियो मूंखे नज़र पियो आयो, उन मूंसां कम्युनिकेट कोन थियो, पर दुनिया हुनखे पढ़े थी किताब खे। अहिड़े ई नमूने थोरी पाण में हिकिड़ो शौक़ु अंदरि जो हुजे किताब। ऐं हिकिड़ी ॻाल्हि यादि रखो, हीअ जेका मोबाइल कैमरा आहे इहो जादू आहे, ऐं इहो जादू ऑल ऑफ सडन न ठहियो आहे। हिनखे ठहण में, इन सूरत में अचण जे लाइ 100 साल लॻा। तंहिंजे करे जनरेशन गैप हिते अप्लाई नथो करे। त साईं इहे असांजी जनरेशन में आहे। तव्हां वटि छा हूंदो बाबा? असां वटि जेकॾहिं टेलीफोन न ठाही आहे, ग्राम बेल टेलीफोन न ठाही आहे, उन खां अॻु डबनि में उहो विझी धागा ॿधी करे हिक ॿिए खे कननि ते न ॻाल्हाई आहे 100 साल अॻु। त हिनजी डेवलपमेंट थींदी थी, हर शइ जेका डेवलप थिए थी ऑल ऑफ सडन कोन थी पैदा थिए। किथे न किथे हुनजो बीज पए थो, पोइ सलाह था निकिरनि, वॾा वॾा वण था थियनि। अहिड़े ई नमूने ग्राम बेल जेकी कयो त उहो तव्हांखे फिनिश गुड हाणे हिन दौर वारो न ॾिनो। एॾी त ज़ालिम शइ आहे। साईं हुन ते रुगो तव्हां सोचियो, कंहिं ज़माने में क्रेज़ हूंदो, आलीशान कैमरा हूंदो, वॾियूं वॾियूं कंपनियूं हूंदियूं, कैमराऊं ठाहियूं, कैमराउनि जो मार्केट सॼो न टोड़े छॾियो। सॼियूं सभु दुनिया जूं आलीशान कैमराऊं हुन में लॻल। अॻे साईं असां गॾु कंदासीं, टेप रिकॉर्डर हुजे, कैसेट रिकॉर्डर हुजे, रफ़ी जा, लता जा, इन्हनि जा गाना हुजनि, उन में साईं हुनखे गॾु कयो। साईं सभु ख़तमु, सभु दुनिया जा गाना, हज़ारे लखे गाना हुन में हुआ। हाणे जंहिंखे लिखण पढ़ण जो शौक़ु आहे, अफोर्ड नथो करे सघे वॾा वॾा किताब वञूं वठण, त साईं 2000 रुपया क़ीमत। साईं जमाल अबड़ो साहिबु, जंहिं जमाल अबड़े खे न पढ़ियो, मां सिंधी लिटरेचर न पढ़ियो। जमाल अबड़े जो किताब 800 रुपया क़ीमत। अड़े बाबा 800 ई न रखो, क़ीमत घटि रखो त हर को माण्हू वठे। उनखे 2-3 हिसनि में विराए छॾियो त उहो 150 में 200 में किताब मिले त माण्हू वठे। 800 किताब, 800 रुपया, 500 रुपया, 600 रुपया, 1000 रुपया, 12000। हाणे हिकिड़ो ॿियो किताब अहिड़ा कहिड़ो मूंखे नालो कोन्हे, 1600 रुपया हुनजी क़ीमत आहे। ॾिसो न, त इहे सॼा दुनिया जा किताब एॾी जेके महांगा महांगा एनसाइक्लोपीडिया बि सभु तव्हांजे फ़ोन में पयूं। त इहे हिकिड़ी रुगो मैसेज लिखणु ऐं हिक ॿिए जी टोपी लाहिणु। अॻे नूर का पाण वेठी आहे, इन सॼो लिखणु पढ़ण सां हिन सां तालुक़ु आहे। हिकिड़ी शइ छपाइण जे लाइ रिसाले में या अख़बार में, उहो जेको उर्दू में चवंदा आहिनि न पापड़ बेलना, साईं छा लिखिजे, कीअं लिखिजे। हाणे इहो अवल वेंदो एडिटर जे हथ ताईं त नथो पहुचे,
पहिरियों असिस्टेंट एडिटर ॾिसंदा साईं, पोइ ॿिया ॾिसंदा, पोइ साईं एडिटर ताईं वेंदो, वरी एडिटर में छंड छाण हुनजी पाजी कंदो, पोइ शइ छपी। हाणे त साईं तव्हांखे मथे में जेकी इहा ॻाल्हि अचे त फलाणी जी ॾाढी पटणी आहे, फलाणी जी ॾाढी पटणी आहे, हुते तगियत थी करे हिनखे ख़बर पइजी वई। मां हिन फोन जे ख़िलाफ़ तव्हां वटि वेठो आहे न, हुनखे ॾेई छॾियो। अच्छा, आउं तव्हांजी हाणे ॻाल्हि कटियां थी थोरो, छो त टाइम जो मसइलो आहे ऐं मां सभु तव्हांखे घणे में घणो ॿुधणु चाहिनि था। हिकिड़ो सुवालु थोरी तव्हां सां बेतकल्लुफ़ी कजे। तव्हांजी हिकिड़ी कहाणी आहे, भले मुंहिंजे दिलि में हिकिड़ो दफ़ो पढ़ियमि ऐं वेही रही। नरगिस कैरेक्टर आहे माईअ जो, छोकिरीअ जो, ऐं वरहनि खां पोइ हिकिड़ी मुलाक़ात आहे, उहो शायदि वरहनि खां पोइ वरी हिकिड़ी आख़िरी मुलाक़ात आहे। हीअ मेल कैरेक्टर जो नालो मूंखे यादि न आहे। छा कमाल जा डायलॉग्स आहिनि। ऐं कहाणीअ बारे में तव्हां खां नथी पुछां, अॼु ॿुधाए छॾियो। ईअं न चइजो त मूं सिंध सां इश्क़ कयो ऐं लिखण सां इश्क़ कयो। खणियूं मुहबतूं कयूं अथव माइयुनि सां, कंहिं माईअ जो ॿुधाइजो, ऐं भाभीअ जो नालो बि न वठिजो, उहो बि मंज़ूर न आहे। बाक़ी उन खां अलावा नाला खणो, ऐं नाला खणो। हिकिड़ियूं हूंदियूं कोन दुनिया में, उहो कावड़ियूं कोन, जेके हूंदियूं ॾाढो फ़ख्रु महसूसु कंदियूं त असां अमर जलील मोहबत कई। नाला त खणो ॿ टे। हाणे त पर्देदारीअ वारी उमिरि ई कोन्हे न पंहिंजी, आराम सां त नाला खणी छॾियो। का ख़बर कोन्हे का नानी हुजे, न का नानीअ जा ॾोहिटा इलाही ख़ुशि थींदा, फ़ख्र सां लिखंदा। तव्हां फ़िक्र न करियो, तव्हां नाला खणो। घणियूं मोहबतूं कयूं अथव। भले पर्दो जेको आहे न उहो खणी चो, ॾिसो न क़यामत जे ॾींहुं बि अलाह साईं पीउ जे नाले सां कंहिंखे नथो ॾींदो, छो जो उनखे ई ख़बर आहे त पीउ केरु आहे कंहिंजो। हे जेको 47 में ॿिन्ही तरफ़ फसाद थिया हिंदुस्तान पाकिस्तान में, ऐं पार्टीशन जे ॿिन्ही पासे हिकिड़ी क़ौम पैदा थी अनाथ ॿारनि जी, हिंदुनि वटि बि मुस्लमाननि वटि बि। उहे अॼु 72, 73, 74 सालनि जा थी अलाए जीअरान या गुज़ारे विया, उन्हनि पंहिंजी औलाद पैदा कई। हाणे हुननि जो असुलु पीउ केरु हो उन्हनि फसादनि में, कीअं पैदा थिया। पर ॾिसो न, हे बि माईअ जो ॿारु। अमर जलील साहब, केरु माईअ जो ॿारु तव्हांजो नालो कोन खणंदो, इहो तव्हांखां गारंटी थी ॾियां। तव्हां नाला मोहबत त ॿुधायो, एॾो गहरो था लिखो, कमाल करे छॾियो अथव। तव्हांखे अंदाज़ो लिखंदड़ खे ख़ुदि खे कॾहिं कॾहिं ख़बर ई कान पवंदी आहे। तव्हां जेको डायलॉग आहे, उन में जेको फिदा थियणु आहे, उन में जेका गहराई आहे, त तव्हां मोहबत करण खां सवाइ इहो लिखी नथो सघिजे। ऐं ज़ाहिर आहे मोहबतूं कजनि थियूं, भला ठीकु आहे, नाला न खणो, के ओञाण के पार पताई खणी असांखे ॾेई छॾियो, असां उहे मोहबत कई अथव। इहो ॿुधायो, भला मोहबत कई अथव, इश्क कयो अथव? हुन खां सवाइ त मां आहियां ई कोन। हुन खां सवाइ आहे ई कोन। हिकिड़ो हाणे हिन ते जेके तव्हां कढियो आहे न, त हिनखे थोरो सीरियसली, थोरो लाइट वेट में वरितो आहे। हाणे थोरो सीरियसली तव्हांखे जेकॾहिं गुलाब वणे थो, ऐं उन गुलाब खे तव्हां कीअं करे ओन कयो या तव्हां ओन न करे सघियो, त हिन जो मतिलबु इहो त कोन्हे। उन खां पोइ जेके ॿिया गुलाब पैदा थिया से 3rd रेटिंग 2nd रेटिंग, उनखे न ॾिसिजे, मुंहुं न उनखे ॾिजे, उनखे इग्नोर करे छॾिजे। इट्स नॉट पॉसिबल। न बिल्कुलु, आउं त बिल्कुलु तॾहिं त चवां पई त मोहबतूं कयूं अथव। उनजो त मां उहो ई अर्ज़ु कयां थो पियो, ज़िंदगीअ में हिकिड़ी इट्स वेरी सीरियस फिलोसॉफिक, उनखे तव्हां चओ तव्हांजी मर्ज़ी आहे। असां सभई ज़िंदगीअ में हिकु मरण ऐं जीअण वारी मोहबत कंदा आहियूं, हिकु, फ़क़ति हिकु। पोइ उन में को कामयाबु थो थिए, को नाकाम थो थिए। कामयाबु उहो थो थिए जंहिंखे उहा मोहबत मिले नथी, ॻोल्हियां ॿोलियां उहो जेके मिले थो त पोइ उहा ॻाल्हि ख़तमु थी थिए, उहो लव सभु जेको आहे इल्यूजन थो नज़र अचे। बेवफ़ाई आख़िरी 2 सवाल थी करियां तव्हां खां। इन हुक मोहबत खां पोइ
वो सॼी उमिरि मरण ताईं बेशुमार नंढियूं नंढियूं मोहबतूं कंदो थो रहे, उन हिकु मोहबत जो ख़ाल पूरो करण जे लाइ। उन जे हिकिड़ो आख़िरी ॿ सुवाल तव्हां सां करियूं था छो त मुंहिंजी ॻाल्हि इहा क्लियर थी? जी जी बिल्कुलु। अञा न इन जे पुठियां हिकिड़ो ॿियो सुवालु आहे जंहिंखां पोइ इहा ॻाल्हि कंप्लीट तव्हीं कंदव। बेवफ़ा हुआ हुई या तव्हीं हुआ? न बेवफ़ा, न को बेवफ़ा न हूंदो आहे कॾहिं। फालतू माण्हू खे मारे विझंदी। मिसाल तौरु पार्टीशन खे केरु रोकिया? मां रोकिया, उहो रोकिया। हेॾी सारी जंहिंमें मोहम्मद अली जिन्ना बि हो त करमचंद गांधी बि हो। हाणे हुन गांधीअ सां ऐं मोहम्मद अली जिन्ना सां मां कीअं विढ़ा? उहो कीअं विढ़े? न थींदो। बेवफ़ा हालतूं थियनि थियूं। हा, ऐं इहो तव्हांखे ॿुधाए छॾियां, उहा ई ॻाल्हि आहे त जॾहिं तव्हांखे संतरो हथ में अची वञे न, संतरो वणे थो, हथ में अची वियो, हुनखे मैग्नीफाइंग गिलास जे हेठि रखी ॾिसो, वॾा वॾा घुब तव्हांखे हुन में नज़र ईंदा। इहो संतरो इहो जॾहिं मां मरां पियो, हिन में त हेॾा घुब पिया था पिया। फिलोसफ में हुनखे हासिलु करण सां उहो जेको ॻोल्हिया मुला शाल में मिलिया हो त छा आहे? फिलोसॉफी छा आहे? छो जो मन अंदरि जेका लोच आहे न हुनखे ॻोल्हण जी, हुनखे ॾिसण जी, हुनखे हासिलु करण जी, उहा ख़तमु थी वञे। जॾहिं उहा ख़तमु थी वञे मोहबत खां सवाइ छा कंदो? ठाराईंदो, ॿार पैदा कंदो, बसि कंदो। आख़िरी सवाल जेको कंदसि हुन चयो त तमामु मुख़्तसिर 2 लाइननि में जवाबु ॾिजो ऐं वाक़ई उहो जवाबु ॾिजो जेको तव्हांजी दिलि चाहे। पर उन खां पहिरीं छो त टाइम ख़तमु पियो थी चुको आहे ऐं मूंखे चवनि पिया त हाणे बसि कर। ऐं ही जेका ऑडियंस हिते वेठल आहे ऐं उहा ऑडियंस जेका हींअर लाइव तव्हांखे ॾिसे पई, ऐं तव्हांखे यकीन थी ॾियारियां ख़ुदा सिंध धरतीअ जो कसम तव्हां सां ॾाढो प्यार था करियूं, ॾाढो प्यार था करियूं, एतिरो प्यार था करियूं जो तव्हांखे पंहिंजी मिल्कियत था सम्झूं। ग़लति था करियूं ख़बर अथव, पर तव्हांखे पंहिंजी मिल्कियत था सम्झूं। बसि जलील असांजो ई आहे। असीं इन मामले में ॾाढा जज़्बाती क़ौम आहियूं, जहिड़ा बि आहियूं। जीअं शाह साईंअ खे बि बसि जलियो वेठा आहियूं, जीअं अयाज़ खे जलियो वेठा आहियूं, तव्हांखे बिल्कुलु ईअं ई जलियो वेठा आहियूं ऐं उन ई कतार में जलियो वेठा आहियूं जिन ते सिंध फ़ख़्रु थी करे। सो ही जेके उबतियूं सुबतियूं ॻाल्हियूं आहिनि इहे ॿारनि जा अंगल आहिनि जेके तव्हां सां कनि था। हाणे ॿिया हलिया विया आहिनि, हाणे सॼो ज़ोर तव्हां सां अंगल करण ते आहे। असांजे नौजवाननि जॾहिं जॾहिं जिते जिते तव्हांखे ॾुख हुयो हुजे, ही सॼी ऑडियंस मूं समेत तव्हां खां माफ़ी थी वठे उन जे लाइ। ऐं मूंखे रिक्वेस्ट कंदुसि त उथी बि अमर जलील साहब खे ऑनर ॾियो, फ़ख़्रु करियो। ही अज़ीम लेखक तव्हां मंझि मौजूदु आहे, तव्हांजो सरमायो आहे ऐं सिंध खे हिन ते फ़ख़्रु आहे। ॾिसो सभु तव्हां लाइ उथिया बीठा आहिनि, तव्हां सां मोहबत था कनि। ऐं आख़िर में तव्हां इन्हनि सभिनी लाइ ॿिनि सिटनि जो पैगाम ॾियो, मुख़्तसिर 2 सिटनि जो पैगाम ॾियो, जेको बि हिननि खे चवणु था चाहियो। ही तव्हांजा ॾिसो त केॾा ॿार आहिनि तव्हांजा, हिननि खे जेको चवणु चाहियो था 2 सिटनि में तव्हां फरमायो हिननि जे लाइ। हिकिड़ो ई रिलीजन आहे दुनिया में मुंहिंजे लाइ, मोहबत कंदा रहो, मोहबत घुराईंदा रहो, पर मोहबत खे महदूद न कयो। हिन ताईं महदूद आहे, हिन ताईं काइनात सां मोहबत कयो। हाणे जीअं नूर रोज़ा चयो त तव्हांजा दरिया सुकंदा था वञनि, इहे दरिया ईअं कोन था सुकनि बाबा। इन सुकल दरियाहनि जी हुन निशानदेही कई आहे। इहे जेके उगता सुकता डैम हेॾे होॾे ठहनि था नथा ठहनि, इन्हनि ते नज़र रखो। मतिलबु ॻाल्हि जो आहे मोहबत कयो, मोहबत तव्हांखे सॼी मिलंदी। विज़न पंहिंजो करण जे लाइ अदा तव्हांजी तमामु घणी महिरबानी। असांजी बदनसीबी जो असीं वक़्तु बसि बचाए हलूं पिया ऐं तव्हां सां डिघी ॻाल्हि ॿोल न पिया करे सघूं। इनशाला तव्हां सां
हिते ई अलॻि सां हिकिड़ो प्रोग्राम कंदासीं, रूबरू तव्हांखे विहारींदासीं ऐं नौजवान तव्हांखे ॿुधंदा। फ़िलहालु तव्हांखे मोकिलायूं था तव्हां खां, ऐं अलाह करे सलामत हुजो, हिन सिंध जो सरमायो हुयो। असीं ईअं ई तव्हां सां प्यारु कंदा रहूं, तव्हां सां गल कंदा रहूं, त ईअं असां सां ईअं ई हलंदा रहो। वॾी महिरबानी।